किया है सखी कमल के फुलावा पर मैया आसन होई जमैले एही जा दे रजनी कर मैया कुछ ना होई है खैले किया है सखी कमल के फुलावा पर मैया आसन होई जमैले एही जा दे रजनी कर मैया कुछ ना होई है खैले बिना वाली माई बिना आज जब बजाई है सीधा बाजुकाई परब पहिया ज्ञान बाटे अइली अपन सरस्वती मैया ज्ञान बाटे अइली अपन सरस्वती मैया। गैया गोबर से अंगनानी बहवाले बहनी हो पूजा करब यही से पंडित बोला बवले बहनी हो तो गैया गोबर से अंगनाली बहवाले बहनी हो पूजा करब यही से पंडित बोला बवले बहनी हो। हंस के सवारी करके ओइली सबका दुआरा रखे खतिया चारा के छैया ज्ञान बाटे अइली अपन सरस्वती मैया ज्ञान बाटे अइली अपन सरस्वती मैया। राम जी राजवम पर समन से कहरी ह पूजनवा रोशन रही तरबी हर साल धरे लाधे अनवा राम जी राजवम पर समन से कहरी ह पूजनवा रोशन रही तरबी हर साल धरे लाधे अनवा। माघ पंचमी के दिन पूरिया रमनावा पार लगाई सबके नैया ज्ञान बाटे अइली अपन सरस्वती मैया ज्ञान बाटे अइली अपन सरस्वती मैया। बागायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो राजापुर सोनी बाजार सीतामढ़ी बिहार।